जल्दी आइलनी हाँ अरे झील पिला सिना लेट कर तुम टोका गुड़ा एने कौच खाइछ कह चल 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 फोन भाउज चल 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 हाँ इटा चल बो बस स्टैंड बड़ बस आनलनी बड़ बड़ पैसा देलनी अरे पैसा पैसा कौन सदाड़ा हो आउ कौन पानी रे बस चलो हौ चल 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 पैसा देल ना कथा भारी बड़ बड़ रेडी पिकनिक पार्टी कोरापुट दियो अबे कोरापुट को लिखु 15 किलोमीटर बाटर दे तू 400 किलोमीटर बाटर ना लिखु मिछरे लिखले कौन पैसा पड़ुची लंडन लिखि देलुनु कि बाड़ा बस आंची कि मत मुझे बुझुली मत मना कल जाऊ थाई दी बैग पड़ी सारू सामल कथा बुझियानी